कोट गुलांद जे ॻोठु पारूमल में कालोनी में क़ौमी अवामी तहरीक पारां अॻवान राज़ोमल कोली पारां जेको सो सकाफ़ती कचहरी कोठाई वई हाणे हितां कचहरी में आयल माण्हुनि खां पुछंदा सकाफ़त बाबति सिंधड़ी पंहिंजी जिंदड़ी सम्झी मूं विख बि किथे आहे न सुर में सोज़ मिलाए मां को तूं ई मुंहिंजी जीजल सुंदरी तोता सिर मां ग़ौरु करियां मुर्की शल वस्ती बस्ती पियो जीजल तुंहिंजी जीत लिखां असां साईं अली काज़ी साहब जा तमामु त दिलि सां शुक्रगुज़ार आहियूं जेको हीउ शुरू शुरू मुंहिंजे एकता ॾियारे जो ऐं सकाफ़त जो जेको नां उजागर करे ऐं असांजी क़ौम खे ज़िंदह रखियो आहे ऐं असांजी सकाफ़त खे ज़िंदह रखियो आहे एकता ऐं ॿधी खे ज़िंदह रखियो आहे शख़्स जेको आहे सो अली काज़ी आहे उनखे ऐं जसु थो चवां ॾियारो अॼु क़ौमी अवामी तहरीक जे प्लेटफॉर्म तां ॻोठु पारो में जेको मल्हाए रहिया आहियूं में ऐं इन जो टाइम जो, जो चैनल तो है उन्होंने थोर तो अँी अखबारवानों को तमाम घड़ों थोर बेहद दो सिंध की सकाफत के उजागर कर हमेशा इन्ह किरदार अदा हुआ है अजय असधाफत है उन दुनिया लेवल से इन मीडिया के जरिए जो ही उजागर कर बेहद दोहरा अली कादी साहब जहाँ अस तमाम शुक्र गुजार छः दिसंबर जो दिड़ो रखे एकता दिड़ो उन में टेम ऐं पंहिंजी अक़बार जेको अली काज़ी साहिब जी अॻे काविशूं आहिनि सिंध जे हवाले सां पहिरीं बि सकाफ़त जे हवाले सां मोहबतूं ऐं प्यार जेको असांखे सेखारियो आहे ऐं एकता ॾियारे पहिरीं बि महिनतूं कयूं आहिनि हींअर बि टैम ऐं पंहिंजी अक़बार जेको काविश अदा करे पई हुनजा शुक्रगुज़ार आहियूं ख़ुशबू आहे असांजो वेसि ख़ुशबू आहे असांजो ख़ुशबू आहे रंग सुफ़ी आहे असांजो संगुफ़ी आहे कराची सिंध आहे सिंध जिंद आहे अली काज़ी साहबु जे हमेशह सिंध जे माण्हुनि खे हिकु प्लेटफॉर्म ते गॾु करणु कल्चर जे हिकिड़ो सॻारो आवाज़ु ऐं सिंध जे सॼे सॼे सिंध जे माण्हुनि खे गॾु कयो ऐं सकाफ़त वजा करे पूरी दुनिया में मुतारफ़ कराईं नादरनि जी त तव्हां कोटगुलान लॻ ॻोठु पारूमल कालोनी में क़ौमी अवामी तहरीक अॻुवाण राज़मल कोलीपारा कोठायल सकाफ़ती कचहरी में हितां जे रहवासियुनि जूं ऐं हितां समाजी अॻुवाणनि जूं उन्हनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं हुननि जो इहो कराची सिंध आहे सिंध असांजी जिंद आहे टाइम न्यूज़ ऐं अख़बार जे सरवान जेको छे तारीख़ ते एकता ॾियारो मल्हाइण ऐलान कयो आहे असीं इनजी भरपूर हिमायत करूं इनशा ताली छह तारीख़ ते असीं सकाफ़त ॾियारो भरपूर नमूने मल्हाईंदासीं कैमरामैन काशी बम्बरे सां गॾु अली गुलाम खोसो टाइम न्यूज़ कोट गुलाम मोहम्मद